RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स। आयु 17 सितंबर सब टोक देवेला, बस हो या ट्रक सब रोक देवेला। आयु 17 सितंबर सब टोक देवेला, बस हो या ट्रक सब रोक देवेला। गाड़ी लेके कतहू ना जाई राजा जी, गाड़ी लेके कतहू ना जाई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स। 17 सितंबर के होला पूजा पाठ हो, बाबा विश्वकर्मा सबके माथे धैले हाथ हो। 17 सितंबर के होला पूजा पाठ हो, बाबा विश्वकर्मा सबके माथे धैले हाथ हो। ऐसन दिन फिर ना आई राजा जी, ऐसन दिन फिर ना आई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। तेज परता पसैया भूखे रह जई ह, बाबा विश्वकर्मा जी के आरती देखई ह। तेज परता पसैया भूखे रह जई ह, बाबा विश्वकर्मा जी के आरती देखई ह। होई दुख दूर गोहराई राजा जी, होई दुख दूर गोहराई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। आइल बा राजा सुनी 17 सितंबर, गाड़ी लगावा के पूजवाई राजा जी। RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स।